स्पेशल डिश बणाऊं आज। अन बा तो पनीर री सब्जी। थारो तो भाई रोज रो आयोड़ो ज रे, पेटी री धूड़ ही छोड़ी कोनी। मोंडो लियोड़ो डागे रे गलाई न करड़ा हुआ रोज रा पावे। हमें बणावे है हलवो, भलवो बणावण री जरूरत कई कोनी। ओ काले पाड़ोसियों में आई है न बियां री हंबाळ हीरो, ओ ऊनो करे न फटको दे, बणावे पालक पनीर न। रात को आलू रो हाग बचोड़ो पड़्यो है न, वो पाणी घाते न, ऊनो करे न, बाजी रोटी बणाए न, रोटी खुवाए पी। मम्मी जी, मारो भाई कोनी, थारो भाई आयो है। की बात करे, मारो भाई आयो, मारो बीरो आयो है? तो थू मने इतनी देर ईज खोटी करे पड़ी है। मने पेल कहणो हतो न, थू छेकी जा, पनीर री सब्जी बणा पी, एक छोला सब्जी, एक दाल, अन चरका चावल बणा पा पाखे, अन ये फीका चावल, बाजी रोटी, गेहूं रोटे, पापड़ हेके पो, अन पाखे सलाद की के उगड़ ओ काटे पो, अन आज गाजर रो हलवो बणाए। ओहो मम्मी जी, इतरी बेवनाई। मारो भाई आवे तो के मनखा घर हीरो बड़े ऊनो करे देवरो। अन थोरो भाई आवे तो के गाजर हलवो न पनीर री सब्जी बणाओ पी। ए तो बेवनाई जोर है। अन एक मम्मी जी बात बढ़िया बताऊं, थोरो तो तोता उड़े लारा। नको थोरो भाई आयो, नको मारो भाई आयो। हूँ तो थोना तो उल्लू बणाती थी। क्या मम्मी जी, मजो आयो? काले थे मारे पाड़ोसणा के काचड़ा करता था न, तो मैं तो बदलो लियो। हाय लखणो बगेरी काली रोंडी, जिके महीना मन्नो उल्लू बणा बूटी हारी ना, थे म हरम ही को मुड़गी। ए तो हूँ छोरे लारे जब्बो झाले बैठी हाँ, नी तो थोना ठा पी पड़े। मम्मी जी, आज तो थोना ठा पड़ी पी। मम्मी।